आज बे सुबेरे सुबेरे मैंने वीडियो स्टार्ट कर दी थी, पर मैं आज जितना भी व्लॉग बनाऊंगी बिना अपने फेस टू फेस नहीं बनाऊंगी, क्योंकि इतनी हिम्मत नहीं है मेरे में अक मैं स्यामी बोल कर आँख्यां में आँख मिला के थारा वीडियो बना दूँ। क्योंकि आज वो नाश करणा दिन है मेरे और मेरे बालकां की ज़िंदगी का, 26 मई, चाहे उसने काला दिन कह लो, जो भी, जब रवि का पापा म्हारे बीच में नहीं रहा इस दिन। आज न्यू लगा लो बे 2 साल हो गए उस बिना। कद्दे भी मैं गेट का ताला नहीं लाया करती, और इब मन्ने ताला ला के सोना पड़ा है। मैं तड़के उठ के न और पूरे बगड़ में, इसा दिन कोई नहीं जिस दिन मैं बगड़ में कै न्यू ना लखांती हूँ। या सांकळ मन्ने खोल दी थी बे तड़के उठ के न, टाइम तै खोल दिया करूँ, आज थोड़ा लेट होगी, रात ना आँख ना लागी मेरी। और इस बगड़ ने मैं रोज हांड हांड देखी जाऊँ, एक बार तो तड़के उठ के न रोज न्यू देख्या करूँ, कदे तो इस बगड़ में बे जगह नहीं रहा करती साधनां की, इतने साधन खड़े रहा करते, ट्रैक्टर, ट्रैक्टर की गैला बाइक बुइक, करा के खेर, बस के बताऊँ। अर बे रोणा मैं चाहती नहीं, क्योंकि मैं नहीं चाहती, और भी भाण बहुत घणी जुड़ रही इमोशनली। अर कैमरे के स्यामी रोणा सच में ही बस अपने आप ने बेवकूफ़ साबित करना है, क्योंकि दो जणी और आवें अर ज्ञान तार के चली जावें, क्योंकि उनने दुख दर्द तै कोई मतलब कोन्या किसे के तै। तो बे मैं हर साल गौशाला में, मैं के, इसका पापा भी दिया करता, पर और दिना तै वह ऊँ ले जाया करते ही। मैं जिस दिन इसके पापा की वा होया करे, जुकर 26 तारीख ने, इब 2 साल हो गए। पिछले साल तो हवन भी करा दिया था बे, इब का हवन तो होया नहीं। और ये कट्ट्यां के मुंह बांध के धर रखे थे मन्ने, जब ये गेहूं म्हारे आए ना घरां, मखा जिस दिन फिर इसके पापा का वो होगा पहला पाछे चाहे कदे भी दिया जा, बाकी उस्से दिन दिया करूँ जिस दिन उसका होया करे। 1 क्विंटल गेहूं गौशाला में, और जिसा छोटा मोटा मेरे तै दान होवे वो कर दूँ। अर बे आज वॉइस ओवर करके वीडियो मैं न्यूए बनाऊँ, क्योंकि मेरे में हिम्मत नहीं है इतनी अक मैं कैमरा फेस कर लूँ। कई दिन हो गए मन्ने रोंती ने और दुख पांती ने, क्योंकि दर्द समझण आले कम होवे, बे मजाक बनाण आले घणे होवे हैं। मैं नहीं चाहती कोई मेरा मजाक बनावे, और आँख्यां में आँख करके रोणा बेबे कोई छोटी बात कोनी। कैमरे पे दुनिया देखे है इस चीज़ ने, अर मैं नहीं चाहती या चीज़ करनी, मन्ने और देखे अर मैं भूंडी ढाल रोऊँ। तो क्यों करनी है, वो तो जो है भीतरले में है सब कुछ बे, बताना के है किसे तई। तो वे इस कट्टे में थोड़े हे जो तले के गेहूं थे, वे माटी सी के कट्ठे हो रहे थे। तो मन्ने दोनों कट्ठे कहूँ, ये दोनों कट्टे एक जगह इकट्ठे कर दिए बे। अर देखो दिन भी किसा है यो, बस तमने के बताऊँ किसा दिन है। भूंडा तो था करया म्हारा राम ने कसूता, पर एक जगह तो यो मरण दिन कर दिया, अर एक जगह जन्म दिन कर दिया। मेरे देवर का छोरा है बे, एक एक हमारे धोरे, एक बेटा बेटी उस धोरे है, एक बेटा बेटी मेरे धोरे है। तो उसके बेटे का जन्मदिन है आज 26 मई का। बाप का तो भाई बाबू कहा करते ये बालक उसने दोनों मेरे देवर आले, उसका तो मरण दिन है और बेटे का जन्मदिन है। तो म्हारा तो कोई सा भी दिन ना रहा, ना बेटे का जन्मदिन रहा और ना कोई सा यो दिन रहा। म्हारा तो इसा दिन आया अक इसा दिन तो भगवान किसे के में भी ना ल्याओ। वे चीज़ न्यूए फेस करनी, सूती उठते ही न्यूए दिमाग में, मतलब सारी रात आँख नहीं लागी, बेरा ना क्यों चाटी होई रही। बहुत कोशिश करी, सो जा सीमा सो जा, पर कती आँख नहीं लागी बे, बाहर भीतर बाहर भीतर न्यूए रात काट दी। तड़कला सी जाके आँख लागी होंगी। ये बे कट्ट्यां के मुंह घणे ढीले हो रहे थे, तो ये मन्ने करड़े बांध दिए। इब न्यू ठा के ले जा तै किते खंडन खांडन का जुगाड़ ना रहेगा। इनके करड़े मुंह बांध दिए मन्ने कट्ट्यां के। अर ये थोड़े बिकणे रह रहे हैं कि मैं तो चले गए रही हो। गद्दा काढ़ के देखूँ थी, मखा दखा इसने काढ़ लूँ नीचे तै। कती हिम्मत कोनी, बदम ताणा हो रहा है। यो गद्दा काढूं थी, यो भी नी खिंच्या मेरे पै तै। छोड़ दिया, मखा क्यों खामखा का अंगा लाया। या आड़ै सिंटे की नाल पड़ी थी, एक दो दिन सिंटे तै ही नाल दी थी मन्नै तेल की बेचारे ती, वो भी गया म्हारा तो, वो भी कर्मा में कोन्या। ना दूध पूत कुछ भी ना रह्या कर्म में। माणसां का भी टोटा, डांगरां का भी टोटा। यो वे गौशाला में जाणा था, मैं अर तमन्ना दोनों जणियां हम त्यार हो ली थी। तो स्कूटी काढूं थी मैं, तमन्ना फोन नै ले रही थी। मखा चाल बे, गर्मी होवै है घणी, मखा एक बार गौशाला में और जा आवां। मेरे तो थोड़ा बहुत जिसा दान पुण्य होया करे बे मैं कर दिया करूँ। तो मखा अर आज एक काम और बण्या, जाणा तो था मेरी फूफस का भी गोडा नुआण, दाग पै तो गई थी मैं, फेर आज मन्नै टाल करणी पड़ी, क्योंकि आए पाछै फेर कोड बर जाऊँ है गौशाला में, इतनी तो आसंग मेरी भी ना थी। फेर उड़ै जाण की तो मन्नै आखर में टाल ए कर दी। मखा बे गौशाला में जरूरी, उड़ै तो जाणिये और भी बतेरे हैं, सारी इसकी ताई जा रही हैं रवि की, तो फेर मन्नै टाल ए कर दी थी। इब न्यू देख ल्यो, 9 बज रहे हैं, 9 बजे कोड सूरज चढ़ ज्या है। तो गौशाला में बड़ते ही ये पहला बांदर बैठे थे बेचारे, ये चरचर मचा रहे थे। तमन्ना नै इनते केले खुआए, मखा दे दे बेबे केले, खा लेंगे बेचारे। ये हैं तो इसे कती चपटण हो जाया करै। पिछली बार रवि कै चपट गए उनते, मन्नै तो लागै डर, इनतै डरै तो तमन्ना भी थी, पर बेचारी नै इसनै भी खुआए। मामा, ना थोड़ी भूख लग गई। केला खा ले उधर। मामा, उड़ै खाऊं। कित? जल्दी आ जाइए उल्टा। बात छोड़, इनकी छुट्टी करवा दी, तो मैं कही थी। तो वे तमन्ना नै ये खुआ दिए थे केले। फिर मखा ले बे तमन्ना तू बणा ले, मेरे तो हिम्मत थी नी इतनी बोलण की। ये थोड़ी दो दर्जन लिए थे, किमे तो बांदरां ताईं दे दिए, किमे या न्यू बोली कि गऊआं नै खुआ देंगे। पहला तो मन्नै आड़ै पर्ची कटवाई बे, जिसा मेरा जुगाड़ था, अर जुगाड़ के करेगा बे, दो गौशाला में या न्यू ला ले, जो बीमार लाचार जो है ना, उनकी है या गौशाला। तो पहला तो मन्नै आड़ै एक पर्ची कटवाई उसकी, गौशाला के नाम की। अर फेर मखा ल्याई बाड़े तै हरा चारा लेके गेरूंगी। अर गुड़ मैं जाण के नी ल्याई, क्योंकि गर्मी घणी होवै। अर फेर मैं तो गेरती ए रहूं बे, मैं कोई इसा कोनी के आज का दिन घणा गेरूं। मेरा जी करया करे, मैं जब भी खुआ जाया करूं। इसी बात कोन्या कि भाई आज का दिन न्यारा था दान करण का। यो तो बस नू है, सारी हाण मैं दिखाया भी नी करती। वो तो करै के के दान करया करता, मेरे पै तो उसके बराबर कुछ भी दान ना हो। वो तो आए साल तूड़े की ट्रेली, हरे चारे की ट्रेली, न्यू गौशाला में आके गेरण की जरूरत ना थी, वो तो सीधा ट्रेली की ट्रेली गेर के जाया करता। अर इब के मेरे पै भी गलती होगी, मन्नै तूड़े की ट्रेली ना गेरवाई बे, अगले साल जरूर गेरवाऊंगी, कती याद करके। तो वे इन्हें के जिस पै जिसा दान हो उसा कर देवे, इब जिसा मेरे पै होया उसा मन्नै कर दिया। Our fair new कोन्या मैं आज आज के दिन बे 50 का 100 का जिसा मेरा जुगाड़ हो, मैं रोहतक आ रही हूँ, मैं अपने आप गेर जाया करूँ वे गऊआं नै। अर म्हारी गौशाला न्यारी लागै है, उसमें तो रवि का काका ए करके आवेगा, वह जो गेहूं गेहूं घाले हैं। या म्हारे गाम के सहारे है, जड़ै मेरा पीहर है, बोर आली नहरां के तले, जो कती लावारिस टूटे फूटे बेचारे लाचार हैं, या उनकी है। बोले कि हरे चारे के ये रुपये द्यूं थी, 100 रुपये, तो यो न्यू बोले अंकल अक ना बेटी, पर्ची देवांगे हम काट के। मैं तो नाटूं थी, पर यो न्यू बोल्या कि नहीं, हम अपना चाहे आड़ै 5 रुपया का खुवाओ कोई, हम उसका भी पर्ची बनाया करें। मखा चलो अंकल बना दो, रवि के नाम की बनवा दी। फिर मन्नै पहलड़ी तो इसके पापा के नाम कटवाई थी, या फिर रवि के नाम कटवा दी वे। न्यू बे उस आली रीस तो मैं कर नी सकती, ना मेरे पै हो, पर न्यू है जितनी भी मेरी कोशिश होगी जरूर करूँगी मैं, पर हिम्मत बे मेरे भी इसी रह रही है। कई दिन हो गए, तब व्लॉग बनाने भी जी नहीं करता मेरा। मैं बहुत दुखी हो रही हूँ, थोड़ी नहीं, बहुत घणी हो रही हूँ। नू लगा लो अपने हाथ तै उस आदमी का दान करणा जो है नी, खुशी खुशी उन चीजां का तो दान करां भी भाई, कोई ना वे चीज है, पर उस आदमी का दान करणा जो खुद इतना करया करता अर म्हारे बीच में नहीं आज। बस के कहूँ बे, आज तक मुश्किल हो रहा है व्लॉग बनाना। ये देखो बेचारी कत्ती लाचार, देखो क्यूकर मुंह टेक रे हैं इनके, एक आधे का तो माड़ा माड़ा सांस चाल रहा है। इनका आगे तो पहला ही पड़या है थोड़ा थोड़ा, इन पे खाया ही नहीं जाता बेचारियां पे। ये एक आधी चून मिलावां इनमें, पर ये कत्ती लाचार हैं। मैं तो उड़ै खोर में गेर के आया करूँ बे, पिछली बार भी उड़ै खोर में करके आई थी, उड़ै न्यू है वे ठीक ठाक हैं, वे खा ले हैं। आड़ै ये कत्ती लाचार हैं, इनका बस की कोन्या। अर आगे नरे बांदर बैठे थे खोर के ऊपर। मन्नै इन बांदरां तै बहुत डर लाग्या करै, ये चिपट जाया करै। अर तमन्ना ले रही थी हाथ में केले, मखा आराम तै आ जा ना, ये तेरे चिपट जाएंगे। ऊँ तो के चिपटे थे, ये केलां के मारे चिपट ज्या। Our new कह हैं बोल्या ग्यास का दिन भागवान का, उदन रवि का पापा गुजरया बे, उसका दाग ग्यास का ए था। सब न्यू कहें, "ए भागवान, क्यां का भागवान है, दो दो आंगल के बाळकां का बाप रह्या ना। म्हारा घर उजड़ गया, म्हारे घर में को कमाणिया रह्या ना, को म्हारे घर नै देखणिया रह्या ना, कोई संभालणिया रह्या ना।" पर के करां, कुछ नहीं कर सकते। आड़ै आकर आदमी चाहे लाख कोशिश कर लो, चाहे रो के करो, चाहे हंस के करो, करणा है। अर करांगे वे, सब करें अपने बाळकां खातर, हमने भी करणा है। ये देखो, ये बांदर आवैं थे भाज भाज कन कती मेरे कान्नी, अर मन्नै इनतै डर लागै था। मैं यो गौशाला आळा खड़्या था, किसनै न्यू कहूँ थी, "भाई, तू करवा दे ये केले।" मैं न्यू कहूँ थी, "ल्या, ये मन्नै दे दे बेबे।" ये तमन्ना नै मेरे तै ही दे दिए। यो दे छोटा बच्चा गां का, यो न्यू जाणै मन्नै दे दे, जब खुवाऊँ इसनै, जब इसनै खाए भी नहीं, खुवाण लागे जब खाए भी नहीं। इननै डर ना लागता, ये सारी हाण रोवै है ना, हमनै तो लागै था। बेचारे छोटे छोटे, ये देख, इन सोचे किमे खुआवैगी। ये गुड़ मांगै मेरे ख्याल तै, अर आज गुड़ मैं ल्याई नहीं थी, क्योंकि गुड़ बेबे गरम करै, पहला ही गर्मी घणी है। मैं तो ले आऊँ है घरां, लेके आऊँ है घरां ही धरया था गुड़, के मन्नै दूर तै ल्याणा था, फिर मन्नै गुड़ की तो टाल कर दी, मन्नै हरया चारा ही फालतू डाल दिया इनका। इननै तो मुंह ए ना लाया, छोटी छोटी बाछियां नै। ये केले तो बांदरां ए नै खा लिए थे इनका। ये मन्नै इसे लागै, ये थोड़े थोड़े ये भी बीमार हैं, दाऊं ठीक तो ये भी कोन्या। किसे के कान में दिक्कत हो रही थी, किसे के में क्या ही में हो रही थी। ये बांदर तो आड़ै घणे थे, सारे छक लिए, सारयां नै छोल छोल खा लिए थे केले इन बांदरां नै भी। अर मेरे धोरै तो ये गावड़ी बेचारी न्यू आवै थी, देखां किमे खुआवैगी, क्यों मैं आड़ै कई बार आऊँ हूँ ना। अर आण नै तो आड़ै देश आवै बे खुवाण, सब अपनी श्रद्धा समान सब कर ज्या, दान पुण्य जिस पै जिसा होवै। अर मैं आड़ै हाथ में 200 रुपये ले रही थी, मेरे हाथ में तो 200 रुपये पड़ गए। अर यो जो बराबर में खड़्या था ना, यो ही ठा रहा था। अर मैं इसनै बूझूं थी, मैं कहा, "भाई, आड़ै 200 रुपये दे।" यो खड़्या, यो ही ले रहा था मुट्ठी में। न्यू ना कही मन्नै, मैं ले रहा हूँ बेबे। ऊँ कह के मांग ले भाई, मैं के इसनै नाटूं थी। पर मेरै न्यू होगी, मैं कितै गई भी कोन्या। अर भाई, तमनै देख्या हो वीडियो में, मन्नै उसमें तै थैली में तै एक 200 का अर एक 100 का काढ़या था। मेरा दुख है इस बात के, मखा खुए, इसतै तो अच्छा 200 रुपये का और चारा गेर दूँ आड़ै लेके, इनका पेट तो पड़ै। मैं तो फिर इनके लाड करण लागी, ये भाज भाज मेरे धोरै आवैं थे। यो एक छोटा सा नराऊ था, अपणे तै बड्डा के भी मारै था। तो वे यो एक कारण था, और तो के बताऊँ तमने, मैं फेस टू फेस वीडियो नहीं बनाई गई वे, ना मेरे बस की, ना मेरे में हिम्मत, क्योंकि मैं खुद ने कैमरा लेकर बैठूँ और अपने आप ने देखूँ हूँ ना, अपने आप पे इतना रोना आवे है। अक के जिंदगी थी मेरी, के जिंदगी बना दी भगवान तने। पर भाई किसने दोष देवां, अपने कर्मां का ए दोष है, जो अपने कर्मां में लिखा के आ रहे हैं वो काटण लाग रहे हैं। अर के मैं दूसरी वे बो कोई सी हो मुँह ठा के किम्मे हो कमेंट लिख ज्या, न्यू नहीं सोचे अक अगली ने भी कितना दुख होवेगा। दुख में और दूना दुख कर दे हैं। तो वे क्यों खामखा न्यू को आई कि व्यू खातर न्यू कर रही है, फलाण कर रही, धक्कड़ कर रही है। व्यू व्याऊ का कोई चक्कर ना है बेबे, यो अपना काम है जो यूट्यूब पर हम करण लाग रहे हाँ। तो इस पे बेबे जर्नी शेयर तो करनी पड़े है। और मैं तो बहुत कम चीज़ लेकर आया करूँ ये, मैं तो यो मुद्दा हा घणा ठाया ही ना करती इस चीज़ का कि मेरे यो कोन्या और मेरे बालक यो हो गए और वो हो गए। सब ने बेरा है, हर एक के साथ सेम है बेबे। अगर जिनके बाप कोन्या उनकी के सिचुएशन हो है, बार बार बताने की ज़रूरत नहीं होती। और रोना और हंसना ये तो ज़िंदगी के दो पहलू हैं जो साथ साथ न्यू चालेंगे। चाहे किसी की लाइफ में, किसे में भाई का दुख से, किसे में भाई आदमी का है, किसे में किसे का काका ताऊआ का है, किसे का भाण भाई का है, सब में है ये दुख ते, पर समझण का फर्क हो जाए है, कौन के समझे है। अर ये घसड़ दे ही न्यू कह दे, इनकी गैल बने, इनने बेरा पाटा, जरूरी नहीं है या कि जिनकी गैल बने जब बस समझ में आवे। ये तो खामखा की बात है, उल्टी सीधी मारण की। मैं तो इसे शब्द यूज करूँ नहीं बेबे कि इनकी गैल बनो और इनने बेरा पाटे। क्यों बेरा पाटे? तो बे हम तो फिर घरा चाल पड़े थे। अड़ जांदी जांदी के रास्ते में मेरे बांदर चपट गए होते। मैं तो फिर छोड़ के कट्टा आड़े भाज गई, मेरी टांग के चपट गए होते। तबे कुछ बुरा लग गया हो तो माफ़ी दियो। आज के व्लॉग में इतना। राम राम बे सारी बाणा ने।